राधे राधे, जय जोहार संगवारी। त आज मैं हा बात करत हूँ छत्तीसगढ़ी खऊ खजानी के। एकर बर हमन ला बिल्कुल भी पैसा खर्चा करे बर नइ लगे। बिना पैसा खर्चा करे हमन ला ए खऊ के आनंद ले सकत हन संगवारी। अउ एहा कतका कुरकुरा बनथे, एला भी मैं आप मन ला दिखा देत हूँ। त एकर आवाज़ तो आप मन ह सुनव। ए देखव, कतना कुरकुरा बनथे अउ बहुत अच्छा लगथे। त चलो एला बनाथन। त ए देखो संगवारी, मैं ह ना एला गिल्ला भात से बनाए हव, जे नरम हो जथे ना भात ह, बच जथे, तेकरे यूज़ करे हव मैं ह। त एमा डाल देबो नमक स्वाद अनुसार, अउ 1 चम्मच डाल देबो हमन ह जीरा। त जीरा ला अइसने घलो डाल सकत हव, अउ हाथ ले घिस के घलो डाल सकत हव। एकर स्वाद ह बहुत ही बढ़िया लागथे। त साइड में रखबो कटोरी म पानी, अउ हाथ म गीला कर लेबो, अउ एला आटा जइसे हमन ह गूंथ लेबो। त एकर जतका भी ढिंडा हवय ना बड़े-बड़े, तेला हमन तोड़ लेबो। एको ठन ढिंडा एमे मत रहय, अइसे हमन एला सान लेबो। त ए देखव संगवारी, बहुत अच्छा से एहा सना गे हे। एमा अगर आप मन ह अउ कुछु स्वाद चाहत हव त डाल सकत हव, जइसे मिर्ची ला कूट के डाल सकत हव, धनिया डाल सकत हव। मैं एला सिंपल तरीका से बनाए हवं। त एक ठन बड़े जन थाली ले ले हव अउ एमा रख देबो एक ठन कपड़ा। कपड़ा बिल्कुल साफ रहना चाही संगवारी। त अउ लेबो एक ठन कटोरी म साफ पानी, अउ जे हमन आटा लगाए हन ना चावल के, तेला ले लेबो। त हाथ ला गीला कर लेबोन, अउ एमा छोटा-छोटा बरी जइसे हमन एला खोंट लेबोन। त ए देखो संगवारी, एक एक ठन हमन अइसे पकड़त जाबो अउ रखत जाबो। त एकर जो साइज हवय ना, एला आप मन अपन इच्छा अनुसार बड़े अउ छोटे कर सकत हो संगवारी। त एला हमन ह ना सांचा में भर सकत हन, ए सवाल तो आप मन के मन म जरूर आए होही। त मैं ह बता देत हव कि एला सांचा म बिल्कुल भी नइ डाल सकन। सांचा म डालबो ना, त एहा शेप बिल्कुल भी नइ देवय संगवारी। अगर हाथ ले यूज़ करत हन, त सांचा में काबर डालबो, फालतू धोए मांजे के अउ बर्तन निकले बर। त एला हाथ से ना अच्छा से बना लेबो, छोटे बड़े जइसन भी खाना चाहत हव। त एकर बर ना थोड़किन देर लगथे संगवारी, काबर कि एहा 2 से 3 दिन धूप म रखाथे अउ अच्छा से सुखन देथन। त ए देखव, मैं ह एला दुए दिन सुखोए हव अउ बहुत अच्छा से खड़खड़ा गे हे। एकर आवाज़ आप मन ला सुनावत होही कि कतना अच्छा से सूख गे हे। त देखव संगवारी, बहुत अच्छा से सूख गे हे। सूखे के बाद ना जतने सुखा के रखबे ना, वतने एहा बहुत लंबा टाइम तक रहिथे। एला हमन झिल्ली म डाल के रखथन अउ बांध देथन। त एमे ना मैं तेल ला गैस में रख दे हव, अउ तेल ह एकदम अच्छा से गरम हो गे हे। त एमा डाल देबो, हमन बरा के आकार में बनाए रहेन ना, तइसने ला डाल देथन अउ एला पलट लेथन। देखत हव संगवारी, कतना अच्छा से ये ह बड़े-बड़े फूल गे हे। एकर स्वाद ह बहुत ही अच्छा अउ कुरकुरा बनथे। त एला निकाल लेथन। तेल ह ना संगवारी गरम होना बहुत ही जरूरी हे। त अच्छा गरम-गरम तेल म एला फोड़हू। आप देख सकथव, नानचुन दिखत रिहिस तेन कतेक बड़े जन हो गे हे। त अइसने हमन ह जतना भी हमन सुखाए हन ना, तेला हमन ह अइसने फोड़ लेथन तेल म। त जब भी आप मन ला ना नाश्ता खाए के मन लागही, त अइसने तेल म फोड़हू अउ खाहू, बहुत ही अच्छा लगथे। एकर बर ना आप मन ला कोई भी चटनी के जरूरत घलो नइ पड़य। त ए लेवव, सब्बो ल मैं ह तल के तैयार कर डरे हव। अउ ए देखो संगवारी, आप मन बर बिना पैसा के खऊ खजानी। त ए ह कतना कुरकुरा बने हे, एला मैं आप मन ला दिखा देथव। त देखो, एकर आवाज हे ना, वहू कतना कुरकुरा हे। ए देखो, त आगे ना आप मन के मुंह में पानी। ए ह छत्तीसगढ़िया खऊ हरे, एला साल दू साल कतको दिन ले राख ले, एको कन खराब नइ होय। मोला जरूर बताओ संगवारी कि आप मन ला कइसे लागिस ए रेसिपी ह, अउ अच्छा लागे होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू संगवारी। त ए देखव, तोड़ के घलो दिखात हव मैं ह कि कतना अच्छा अउ कुरकुरा बने हवय। अउ आप मन अगर अइसन ल बनाए हो ना, त मोर संग जरूर शेयर करहू कि आप मन बनाए हो त कइसे बनाए हो। फिर मिलबो अगली रेसिपी म, तब तक राधे राधे, जय जोहार।